कवर्धा मामला ल लेके राजनीतिक घमासान हे जारी। ये बीच गृह मंत्री ताम्रध्वज साहू दिहिस बड़का बयान, कहिस, भाजपा अउ आरएसएस के लोगन बाहिर के लोगन ल लाइस कवर्धा। वीडियो फुटेज के आधार म छानबीन हे जारी। करीब 50 दिन से अपन मांग ल लेके धरना देवत कोरोना योद्धा म से एक ल काटिस जहरीला सांप, जेला अंबेडकर अस्पताल म कराए गए भर्ती, जिहां ओखर हालत बताए जाथे गंभीर। कोरबा के उरगा थाना क्षेत्र के देवलापाठ म एक शिक्षक ह दू लड़की के बाद लड़का पैदा नइ होए म पत्नी शिक्षिका के करिस हत्या। वारदात ल अंजाम देहे म ओखर चाचा घलो दिहिस साथ। दूनों आरोपी गिरफ्तार। कांकेर के आमाबेड़ा के जंगल म आधा घंटा तक सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होइस जबरदस्त मुठभेड़। जवान मन ल भारी पड़त देख पहाड़ के पाछू भागिन माओवादी। जवान मन ल मिलिस कुकर बम। कवर्धा म भड़किस हिंसा, फेर भाजपा नेता मन के खिलाफ दर्ज होए एफआईआर अउ तमाम गिरफ्तारी के विरोध म मंगलवार के दुर्ग म विश्व हिंदू परिषद के निकलही आक्रोश रैली। कोरोना महामारी के संभावित तीसरा लहर ल देखत हुए प्रशासन ह पदयात्रा म लगाए हे रोक। एखर बावजूद दंतेवाड़ा स्थित बस्तर के मां दंतेश्वरी मंदिर म भारी संख्या म पहुंचत हे श्रद्धालु। राजधानी म क्रेडिट कार्ड से लोन देवाए के नांव म करोड़ों के ठगी करइया गिरोह के होइस भंडाफोड़। मामला म खुद ल पत्रकार बताने वाला युवक समेत पांच लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी म दू बैंक कर्मचारी घलो हे शामिल। जगदलपुर बीजापुर नेशनल हाईवे 63 म इतवार के होइस दर्दनाक सड़क हादसा। बस के टक्कर से बाइक सवार दू युवक के मौका म ही होइस मौत। दंतेवाड़ा के गीदम थाना क्षेत्र के हे मामला। धमतरी म शीतला मंदिर से दर्शन कर परिजन के संग घर लहुटत 3 बछर के मासूम ऊपर तेंदुआ ह करिस हमला। मासूम के अस्पताल म इलाज हे जारी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।